नाजरीन अस्सलाम वालेकुम, मैं मोहम्मद इजहार एशियन टीवी न्यूज़ में आप सभी का इस्तकबाल करते हैं। आइए देखते हैं 20 जून की स्पीड न्यूज़। तेलंगाना हुकूमत ने रियासत में आबपाशी को फ़रोग़ देने के लिए गोदावरी और कृष्णा नदियों के 1500 टीएमसी फीट पानी के इस्तेमाल के लिए मरकज़ी हुकूमत से बाज़ाब्ता तौर पर दरख्वास्त की है। चीफ मिनिस्टर रेवंत रेड्डी और वज़ीर आबपाशी अन्नतुम कुमार रेड्डी ने जुमेरात को कौमी राजधानी के शर्म शक्ति भवन में मरकज़ी जल शक्ति वज़ीर CR पाटिल, मरकज़ी आबी वसाइल सेक्रेटरी दिबाश्री मुखर्जी और सीनियर अहदेदारों के साथ मीटिंग के दौरान ये अपील की। उन्होंने मरकज़ी वज़ारत और आंध्र प्रदेश हुकूमत से गोदावरी से 1000 टीएमसी और कृष्णा से 500 टीएमसी पानी कुल 1500 टीएमसी इस्तेमाल करने के लिए एतराज़ नहीं सर्टिफिकेट NOC तलब किया है। तेलंगाना के वज़ीर आला के मुताबिक पानी की इस मकदार से रियासत भर में तकरीबन 1.5 करोड़ एकड़ अराज़ी की आबपाशी मुमकिन हो जाएगी। तेलंगाना जागृति की जानिब से आज सोमाजीगुड़ा प्रेस क्लब में पोलावरम प्रोजेक्ट के सबब तेलंगाना को लाहिक खतरात मुतासिरा देहातों के मसाइल पर एक अहम गोलमेज कॉन्फ्रेंस का इनेकाद अमल में आया। इजलास में सदर तेलंगाना जागृति और रुकन कानून साज कौंसिल BRS कल्वाकुंडला कविता ने मेहमान खुसूसी की हैसियत से शिरकत की और मुतादिद अहम नुकात पर रोशनी डाली। कविता ने वाज़ेह किया कि आंध्र प्रदेश में जम किए गए 5 गाँव पुरुषोत्तमापट्टनम, गुंडाला, एटपाका, कुनियागुड़म और पिचुकोलापाड़ू के अवाम को शदीद मुश्किलात का सामना है। उन्होंने इन देहातों को दोबारा तेलंगाना में शामिल करने का पुरजोर मुतालबा किया। उन्होंने कहा कि 25 जून को प्रगति एजेंडे के तहत वज़ीर आज़म नरेंद्र मोदी की सदारत में आंध्र प्रदेश, तेलंगाना, उड़ीसा, छत्तीसगढ़ के वज़ीराए आला का इजलास मुनाकिद होने जा रहा है। इस मौके पर वज़ीर आला रेवंत रेड्डी को चाहिए कि 5 देहातों को वापस हासिल करने का मामला और पोलावरम से मुतालिक मसाइल को संजीदगी से उठाएं। साबिक नए सदर वेंकैया नायडू और तेलंगाना की गवर्नर जशु देवर्मा, मरकजी वज़ीरा जी किशन रेड्डी, भूपति राजू श्रीनिवासा वर्मा ने बैनुल-अक़वामी यौम योगा के मौके पर मुनाकिदा वनडे कॉन्डोन तकरीब में शिरकत की। BJP लीडर और अदाकारा खुशबू सुंदर, मशहूर तेलुगु अदाकार साई धर्म तेज और मीनाक्षी चौधरी ने भी यहाँ के LB स्टेडियम में मुनाकिद होने वाले इस प्रोग्राम में शिरकत की, जहाँ तकरीबन 40,000 लोग जमा हुए। किशन रेड्डी ने तमाम लोगों से अपील की कि 21 जून को योगा के आलमी दिन के मौके पर अपने घरों, दफ्तरों, पार्कों और दीगर अवामी मकामात पर योगा करें। उन्होंने कहा कि योगा को हर एक की ज़िंदगी का हिस्सा बनाना चाहिए। हैदराबाद के जुबली हिल्स असेंबली हल्के में होने वाले ज़िमनी इंतखाबात के सिलसिले में कांग्रेस पार्टी के टिकट के सिलसिले में गश्त कर रही अफवाहों को कांग्रेस कायद व साबिक क्रिकेटर मोहम्मद अजहरुद्दीन ने मुस्तरद कर दिया है। उन्होंने वाज़ेह किया कि कुछ लोग कह रहे हैं कि पार्टी टिकट किसी और को दिया जाएगा, लेकिन ये तमाम बातें बेबुनियाद है। कांग्रेस का टिकट मुझे ही मिलेगा। मैं तवील अरसे से पार्टी के लिए मेहनत कर रहा हूँ और मेरी इस मेहनत को क़ियादत ज़रूर तस्लीम करेगी और टिकट मुझे ही देगी। वाज़ेह है कि गुज़िश्ता इंतखाबात में भी मोहम्मद अजहरुद्दीन जुबली हिल्स असेंबली हल्के से कांग्रेस के टिकट पर मुकाबला किया था, लेकिन वहाँ BRS के उम्मीदवार गोपीनाथ ने इन्हें शिकस्त दी थी। हालिया दिनों खराबी सेहत के बाइस गोपीनाथ का इंतकाल हो गया, जिसकी वजह से ये हल्का खाली हो गया, जहां अनकरीब ज़िमनी इंतखाबात होने वाले हैं। TGCSB की डायरेक्टर शिखा गोयल ने जुमेरात की एक प्रेस कॉन्फ्रेंस में ऐलान किया कि तेलंगाना साइबर सिक्योरिटी ब्यूरो के चाइल्ड प्रोटेक्शन यूनिट ने रियासत भर से 15 अफराद को बच्चों के जिनसी इस्तेसाल और बदसलूकी के मवाद कंटेंट को देखने और फैलाने के इल्ज़ाम में गिरफ्तार किया है। मुल्ज़िमान में हाई प्रोफाइल अफराद और IT प्रोफेशनल भी शामिल हैं। ज़्यादातर मवाद कंटेंट में 6 से 14 साल की उम्र की नाबालिग लड़कियाँ शामिल थी। तमाम मुल्ज़िमान के खिलाफ IT एक्ट की दफ़ा B67 और पॉस्को एक्ट की दफ़ा 15 के तहत मुकदमा दर्ज किया गया है और इन्हें अदालती रिमांड पर भेज दिया गया है। अमरीकी फेडरल रिजर्व की जानिब से शरह सूद में कोई तब्दीली न किए जाने के बाद हैदराबाद में सोने की कीमतों में कमी आई। 24 कैरेट और 22 कैरेट की ज़रदाद येलो मेटल की कीमतों में सिर्फ एक दिन में 600 रुपये और 550 रुपये की कमी हुई। US फेड के चेयर जेरोम पॉल ने नोट किया कि मरकज़ी बैंक को तवक्को है कि आने वाले महीनों में टैरिफ और दीगर अवामिल के दरमियान अफरातज़र में इजाफा होगा, जिससे मुहतात पॉलिसी के मौक़ूफ़ को तक़वियत मिलेगी। 20 जून को एयर इंडिया की पुणे से दिल्ली की परवाज़ AA2470 मनसूख कर दी गई। ये फैसला इस वक्त लिया गया जब तहक़ीक़ात में पता चला कि दिल्ली से पुणे पहुंचने के बाद तैयारा परिंदे से टकरा गया था। अगरचे तैयारा बहिफाज़त लैंड कर गया, लेकिन सिक्योरिटी चेकिंग की वजह से इसे ग्राउंड कर दिया गया। एयर इंडिया ने इस वाक़े पर एक बयान जारी करते हुए कहा कि फ़्लाइट AI2470 जो 20 जून को पुणे से दिल्ली के लिए रवाना होने वाली थी, परिंदा टकराने की वजह से मनसूख कर दी गई है। इस परिंदे के टकराने का पता तैयारे के बहिफाज़त उतरने के बाद लगा। अब तैयारे की मुकम्मल छानबीन की जा रही है। एयरलाइन ने मुसाफिरों को होने वाली तकलीफ पर अफसोस का इज़हार करते हुए कहा कि यह गैर मुतवक्किअ वाक़या है। रियासत तेलंगाना निर्मल ज़िले में एक अफसोसनाक वाक़या पेश आया, जहाँ माँ और बेटी ने इज्तिमाई तौर पर खुदकशी के लिए वाक़या
बंगल पेट में पेश आया, जहां सुंकरी लक्ष्मी बाई उम्र 80 साल, उनकी बेटी गौरम्मा उम्र 58 साल एक ही मकान में रिहाइश पजीर थी। मकामी अफराद के मुताबिक माँ और बेटी दोनों अरसे दराज से मुख्तलिफ बीमारियों में मुब्तला थे और मुसलसल जिस्मानी कमजोरी की वजह से जहनी दबाव का शिकार हो गई थी। बीमारी और तकलीफों से तंग आकर दोनों ने जिंदगी से मायूस होकर कॉलोनी के करीब वाक़ तालाब में छलांग लगा दी। मकामी अफराद ने मौके की इत्तला फौरी तौर पर पुलिस को दी। पुलिस ने मौके पर पहुंचकर दोनों की लाश निकाल कर पोस्टमार्टम के लिए सरकारी अस्पताल मुंतकिल कर दिया। मज़ीद तफ्तीश जारी है। आंध्र प्रदेश के वज़ीर तालीम नारा लोकेश ने मरकजी वज़ीर बराए उमूर नौजवानान और खेलों के वज़ीर मनसुख मंडाविया पर जोर दिया है कि वो अमरावती में बैनुल-अक़वामी मेयार के साथ स्पोर्ट्स सिटी की तामीर में रियासत की मदद करें। लोकेश ने नई दिल्ली के दौरे के दूसरे दिन मंडाविया से मुलाकात की और कहा कि रियासती दारुल-हुकूमत के लिए तामीराती काम तेज़ी से आगे बढ़ रहा है। उन्होंने कहा कि स्पोर्ट्स सिटी को वहाँ एक नुमाया संगमेल के तौर पर कायम करने के लिए मरकजी ताउन को सराहा जाएगा। उन्होंने वजाहत की रियासती हुकूमत खेलों की तरक्की को तरजीह दे रही है। कौमी और बैनुल-अक़वामी प्लेटफॉर्म पर आलमी मेयार की तरबियती सहूलियात पैदा करना और मुख्तलिफ खेलों के शोबों में खिलाड़ियों की मदद करना स्पोर्ट्स सिटी के मरकजी मकासद है। हम आंध्र प्रदेश को खेलों के मरकज़ में तब्दील करने के लिए मरकज़ का ताउन चाहते हैं। ममरा ट्रेन सानहे के पेश नज़र रेलवे पुलिस ने ट्रेन के दरवाज़ों पर बैग लेकर खड़े होने पर पाबंदी आयद कर दी है। वाज़ेह है कि इस हादसे में 5 मुसाफिर हलाक हो चुके। रेलवे ट्रेनों में भीड़ को कम करने का मंसूबा बना रहा है। रेलवे प्रोटेक्शन फोर्स RPF के अफसर ने बताया कि मुसाफिरों को खासतौर पर मसरूफ़ औकात में दरवाज़ों पर बैग लेकर खड़े होने की इजाज़त नहीं होगी। इस वाक़े के बाद रेलवे हुक्काम ने हुजूम को मुनज़्ज़म करने और मुसाफिरों के रवैये को बेहतर बनाने के लिए मुख्तलिफ हिफाजती इक़दामात नाफिज किए हैं। इन इक़दामात में शाम की भीड़ भाड़ के वक्त बड़े स्टेशन पर इजाफी RPF और मकामी पुलिस एहलकारों को तैनात करना भी शामिल है, ताकि नए ज़वाब्ते को मौसर तरीके से नाफिज किया जा सके। दो पहिए की गाड़ियों टू व्हीलर के हादसात को कम करने के लिए मरकज़ी हुकूमत एक अहम कदम उठाने जा रही है। मुल्क में फ़रोख्त होने वाली तमाम टू व्हीलर गाड़ियों में एंटी लॉक ब्रेकिंग सिस्टम लाजमी करार देने का मनसूबा बनाया जा रहा है। यह नया कानून आइंदा साल 1 जनवरी 2026 से नाफिज होने का इम्कान है। इस सिलसिले में जल्द ही मरकज़ी वज़ारत रोड ट्रांसपोर्ट की जानिब से नोटिफिकेशन जारी किए जाने का इम्कान है। फ़िलहाल सिर्फ इन दो पहिया गाड़ियों के लिए ABS लाजमी है, जिनका इंजन 150 cc या इससे ज़्यादा है। अब हुकूमत चाहती है कि इब्तदाई सतह एंट्री लेवल के मॉडलों समेत तमाम दोपहिया गाड़ियों में ये निज़ाम लाजमी करार दिया जाए। मुल्क में 75% से ज़ायद गाड़ियाँ इन्हीं इब्तदाई मॉडलों की होती है। सरकारी अदद-ओ-शुमार बताते हैं कि 2022 में पेश आए सड़क हादसात में से तकरीबन 20% हादसात सिर्फ दोपहिया बाइक गाड़ियों की वजह से हुए थे। आम आदमी पार्टी की लीडर आतिशी ने कहा है कि गुज़िश्ता 10 बरसों में मरकज़ी तफ्तीशी एजेंसियों ने इनकी पार्टी के रहनुमाओं के खिलाफ 200 से ज़्यादा झूठे मुकदमा दर्ज किए हैं, लेकिन 1 रुपया भी बरामद नहीं किया गया। मोहतरमा आतिशी का यह रद्द-ए-अमल इस वक्त आया जब दिल्ली की साबिक़ नायब वज़ीर आला मनीष सिसोदिया आज इंसदाद बदनवानी ब्रांच ACB के सामने स्कूलों में क्लासरूम की तामीर से मुतालिक मुबैना बदनवानी के मामले में पूछगछ के लिए पेश हुए। कनाडा में एक भारतीय तालिबा की मौत वाक़ हो गई, ताहम इसकी मौत की वजूहात मालूम नहीं हो सकी। दिल्ली से ताल्लुक़ रखने वाली तानिया त्यागी कनाडा के कैलगरी यूनिवर्सिटी में तालीम हासिल कर रही थी। वो जुमेरात के रोज़ इंतकाल कर गई। वैनकूवर में मौजूद भारतीय कौंसल खाने ने इस वाक़े की तस्दीक की है। कौंसल जनरल ने तालिबा की मौत पर अफसोस का इजहार किया है और मरहुमा के ख़ानदान से ताज़ियत की है। कौंसल खाने ने यकीन दहानी कराई है कि मुतासिरा ख़ानदान को हर मुमकिन मदद फराहम करेगा। मज़ीद बताया गया कि तानिया त्यागी की मौत की असल वजह जानने के लिए तफ्तीश जारी है। वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी ने जुमा के रोज़ सदर जमहूरिया द्रौपदी मुर्मू को सालगिरह पर मुबारकबाद दी। मिस्टर मोदी ने सोशल मीडिया साइट X पर सदर जमहूरिया की क़ियादत और अवामी खिदमात को मुल्क के लोगों के लिए बाइस तहरीक करार दिया। वज़ीर-ए-आज़म ने कहा, सदर जमहूरिया की सालगिरह की दिली मुबारकबाद। इनकी ज़िंदगी और क़ियादत मुल्क भर में लाखों लोगों को मुतासिर करती रहेगी। अवामी खिदमत, समाजी इंसाफ और जामे तरक्की के लिए इनका मुसम्मिम सबके लिए उम्मीदवार और ताकतवर की किरण है। मिस्टर मोदी ने कहा, मोहतरमा द्रौपदी मुर्मू ने हमेशा गरीबों और पसमानदा लोगों को बाख्तियार बनाने के लिए काम किया है। भगवान इन्हें लोगों की खिदमत करने के लिए लंबी और सेहतमंद ज़िंदगी से नवाजे। मुल्क में गुज़िश्ता कुछ दिनों से कोरोना इन्फेक्शन के एक्टिव केसेस में कमी आई और जुमा को फ़ाल केसों की कुल तादाद कम होकर 5,608 हो गई। गुज़िश्ता 24 घंटों के दौरान 1092 कोरोना मुतासिरा मरीज सेहतयाब होने के बाद इस मर्ज से छुटकारा पाने वालों की तादाद 18,256 तक पहुँच गई और इस दौरान मज़ीद 4 मरीजों की मौत के बाद अमवात की तादाद 120 तक पहुँच गई। वाज़ेह है कि 22 मई को मुल्क में कोरोना के सिर्फ 257 एक्टिव केसेस थे।
پاکستان کو پانی کی ایک ایک بوند کے لیے ترسانے کی مرکز کی کوششوں کے درمیان جموں کشمیر کے وزیر اعلیٰ عمر عبداللہ نے کہا ہے کہ وہ ریاست کا پانی پہلے جموں کشمیر کے لوگوں کے لیے استعمال کریں گے۔ انہوں نے کہا کہ ریاستی حکومت دریائے چناب سے لوگوں کو پانی فراہم کرنے کے لیے 2 منصوبوں پر کام کر رہی ہے۔ جموں میں میڈیا سے بات کرتے جب ان سے جموں کشمیر کا پانی پنجاب اور راجستھان کو فراہم کرنے کی مرکز کی تجویز کے بارے میں سوال کیا گیا تو انہوں نے واضح طور پر کہا کہ میں اس کی اجازت نہیں دوں گا۔ پہلے ہم اپنا پانی اپنے لیے استعمال کریں گے، پھر ہم دوسروں کے بارے میں بات کریں گے۔ انہوں نے کہا کہ جموں میں خشک سالی ہے، نلوں میں پانی نہیں ہے، میں پنجاب اور راجستھان کو پانی کیوں بھیجوں؟ ایران اور اسرائیل کے درمیان کشیدگی بڑھتی جا رہی ہے، جس کی وجہ سے پوری دنیا پریشان ہے۔ اس کشیدگی کے درمیان مراد آباد میں رہنے والی ایرانی نژاد خاتون فائزہ بہت پریشان ہے۔ فائزہ کا خاندان ایران کے ہمدان علاقے میں رہتا ہے۔ جنگ کی وجہ سے اس علاقے میں ہر وقت خطرہ منڈلاتا رہتا ہے۔ اب کچھ عرصے سے اس کا اپنے والدین سے رابطہ منقطع ہو گیا، اس لیے وہ بہت رو رہی ہے۔ فائزہ نے کہا کہ اگر PM مودی جیسے بااثر لیڈر ثالثی کریں تو لوگوں کی جان بچائی جا سکتی ہے۔ ایرانی نژاد خاتون فائزہ نے 1 سال قبل مراد آباد کے رہائشی دیواکر سے شادی کی تھی، جس کے بعد وہ دونوں بھارت میں آباد ہو گئے۔ RJD سپریمو لالو پرساد یادو نے آئندہ بہار اسمبلی انتخابات کے لیے پارٹی کارکنوں سے اپیل کرتے ہوئے کہا کہ تیجسوی یادو کو وزیر اعلیٰ بنایا جائے۔ انہوں نے کہا، آپ کو اس بات کو یقینی بنانے کے لیے کام کرنا چاہیے کہ اسمبلی انتخابات میں نتیش کمار اور RSS کو بے دخل کیا جائے۔ تیجسوی یادو کو وزیر اعلیٰ بننا چاہیے۔ اس موقع پر تیجسوی اور رابڑی دیوی بھی موجود تھیں۔ واقعات کے ایک ڈرامائی موڑ میں حمیر پور کا ایک شخص جس نے ایک لاش کو آخری رسومات ادا کی تھیں، جسے وہ اپنی لاپتہ نابالغ بیٹی سمجھتا تھا، بعد میں یہ جان کا دنگ رہ گیا کہ وہ زندہ ہے اور اپنے مبینہ عاشق کے ساتھ رہ رہی ہے۔ پولیس کے مطابق یہ معاملہ 7 جون کا ہے، جب ایک لڑکی کی لاش بندیل کھنڈ ایکسپریس وے کے نیچے سے بیراکچو لنک روڈ کے قریب جریا تھانے کی حدود میں برآمد ہوئی۔ اگلے دن مسکارا تھانہ علاقے کے تحت گاؤں میں بہنوئی کے رہائشی نے لاش کی شناخت اس کی 17 سالہ بیٹی کے طور پر کی، جو لاپتہ ہو گئی تھی۔ پوسٹ مارٹم کے بعد لاش لواحقین کے حوالے کر دی گئی، جس نے آخری رسومات ادا کی۔ 9 جون کو لڑکی کے والد نے شکایت درج کرائی تھی، جس میں 2 ساتھی گاؤں والوں پر ان کی بیٹی کو اغوا کرنے اور قتل کرنے کا الزام لگایا تھا۔ مہاراشٹر کے واشم علاقے میں ایک سوشل میڈیا اسٹیٹس کے باعث 2 گروپوں کے درمیان شدید پرتشدد جھڑپ ہوئی، جس میں پتھراؤ، تلواروں اور سلاخوں کا استعمال کیا گیا۔ یہ واقعہ جمعرات کی دیر شام واشم کے دیوہارے گلی میں پیش آیا، جہاں جھگڑے کے دوران متعدد افراد زخمی ہوئے اور گاڑیوں کو بھی نقصان پہنچا۔ واقعے سے علاقے میں خوف راز پھیل گیا۔ پولیس نے فوری کارروائی کرتے نگرانی کی ویڈیوز کی جانچ شروع کر دی ہے۔ سوشل میڈیا پوسٹ اور اس کے پس منظر کی اصل تفصیلات کی تصدیق ابھی باقی ہے۔ ایران نے اسرائیل پر ایک مرتبہ پھر میزائل حملہ کر دیا۔ بیٹ شیبہ میں میزائل گرنے سے شدید نقصان ہوا، کئی گاڑیوں میں آگ لگی اور 7 افراد زخمی ہو گئے، جبکہ اسرائیلی فوج نے میزائل روکنے میں ناکامی کا اعتراف کرتے انٹرسپٹر میں ممکنہ خرابی کو اس کی وجہ قرار دیا۔ اسرائیلی میڈیا کے مطابق ایران نے جمعہ کی صبح ایک مرتبہ پھر اسرائیل پر میزائلوں کی بارش کر دی۔ اسرائیل کے شہر بیٹ شیبہ میں ایک میزائل گرنے سے مائیکروسافٹ آفس کے قریب بڑے پیمانے پر آگ لگ گئی، جبکہ ریلوے اسٹیشن کو عارضی طور پر بند کر دیا گیا۔ ٹائمز آف اسرائیل کے مطابق ایرانی بیلسٹک میزائل کے حملے سے بیٹ شیبہ میں شدید نقصان پہنچا ہے۔ میزائل رہائشی اپارٹمنٹ کے قریب گرا، جس سے کئی گاڑیوں میں آگ لگ گئی، جبکہ قریبی گھروں کو بھی نقصان پہنچا۔ ایران کے ساتھ جاری شدید جنگ کے درمیان اسرائیلی وزیر اعظم نتن یاہو کو اپنے ہی ملک کے عوام کی سخت تنقید کا سامنا ہے۔ اس کی وجہ یہ ہے کہ نتن یاہو نے اپنے بیٹے کی شادی ملتوی کرنے کو خاندانی قربانی قرار دیا۔ انہوں نے کہا کہ ایرانی حملوں میں کئی لوگ اپنی جانیں گنوا بیٹھے ہیں، بے شمار خاندان شدید دکھ میں مبتلا ہیں، ہم سب کو قربانیاں دینی پڑ رہی ہیں، میرا خاندان بھی اس سے مستثنیٰ نہیں۔ میرے بیٹے آنر کی جنگ کی وجہ سے دوسری بار شادی ملتوی کرنی پڑی۔ یہ صورتحال آنر کی منگیتر اور میری اہلیہ سارہ پر بھی ذہنی دباؤ ڈال رہی ہے، لیکن میری بیوی ان حالات کا بہادری سے سامنا کر رہی ہے، وہ ایک ہیروئن ہے۔ نتن یاہو کے اس بیان کے بعد اسرائیلی عوام میں شدید غصہ پایا جا رہا ہے۔ سوشل میڈیا پر لوگوں نے سوال کیا کہ جب درجنوں ڈاکٹر جنگ کے دوران راتوں میں ڈیوٹی دے رہے ہیں، جب ہم سب جہنم جیسی زندگی گزار رہے ہیں، ایسے میں آپ شادی ملتوی کرنا قربانی سمجھتے ہیں؟ برطانیہ کی پارلیمنٹ میں معاون موت کے بل پر بحث سے قبل مسلم ڈاکٹرز نے طبی نظام سے علیحدگی کا انتباہ دیا ہے۔ ان کا کہنا ہے کہ مریض کو خودکشی کی اجازت دینا، اس میں معاونت کرنا ان کے عقیدے اور اخلاقیات دونوں کے خلاف ہے۔ واضح ہے کہ 20 جون کو پارلیمنٹ برطانیہ کی طبی تاریخ کے متنازع ترین بل میں سے ایک معاون موت بل پر بحث کرے گی۔ اگر یہ بل پاس ہو گیا تو قانون نا امید مریضوں کو جن کی موت 6 ماہ یا اس سے کم عرصے میں متوقع ہو، زندگی ختم کرنے والی دوا کی درخواست کرنے کا قانونی حق دے گا۔ اگرچہ بل کے مسودے میں طبی عملے کی رضامندی کو لازمی قرار دیا گیا، لیکن بہت سے برطانوی مسلمان ڈاکٹروں کا کہنا ہے کہ وہ صورتحال کی سمت اور عملی طور پر اپنے ضمیر کے مطابق انکار کرنے کے حق کے بارے میں شدید فکر مند ہے۔
کوئی خیال جاسوسی فلم نہیں بلکہ ایک حقیقت ہے جس نے پورے مشرق وسطی اور دنیا میں ہلچل مچا دی ہے۔ ایران کے دارالحکومت تہران سے ہونے والے اس انکشاف سے پتہ چلتا ہے کہ کس طرح اسرائیل کی خفیہ ایجنسی موساد نے اپنے ایک انتہائی جرأت مندانہ دھوکہ دہی کا مشن انجام دیا، اور وہ بھی ایک خاتون ایجنٹ کے ذریعے جس نے نہ صرف دشمن ملک میں دراندازی کی بلکہ افسران کی انتہائی نجی زندگیوں تک بھی رسائی حاصل کی۔ اس ایجنٹ کا نام کیتھرین پیری شیکڈ ہے، جس کے بارے میں کہا جاتا ہے کہ وہ فرانسیسی نژاد ہے۔ وہ خوبصورت، تیز اور ذہانت کی تربیت کی ماہر تھی۔ 2 سال قبل وہ ایران میں داخل ہوئی اور خود کو مذہبی متلاشی کہہ کر ایرانی معاشرے میں گھل مل گئی۔ اس نے شیعہ اسلام قبول کیا اور رفتہ رفتہ ایران کے اعلیٰ حکام کے گھروں میں بطور مہمان خصوصی داخل ہوئی۔ کیتھرین نے سب سے پہلے مذہبی تعلیمات میں دلچسپی دکھا کر افسروں کی بیویوں سے دوستی کی اور پھر اس نے اعتماد کا ایسا ماحول پیدا کیا کہ اسے گھر کے کونے کونے میں آنے جانے کی آزادی مل گئی، یہاں تک کہ کوئی افسران کے بیڈ رومز تک رسائی حاصل کر چکی تھی، جبکہ ایران کے سیکیورٹی ادارے عام شہریوں کے موبائل فون تک کو اسکین کرتے ہیں۔ کیتھرین گھروں کی تصاویر، سیکیورٹی کیمپ کے مقامات اور دیگر حساس معلومات موساد کو بھیج رہی تھی۔ سعودی عرب میں جولائی اگست میں اسکولز کو گرمائے تعطیلات ہوتی ہیں۔ ان 2 ماہ میں غیر ملکی اپنے وطن اور سعودی باشندے چھٹیاں گزارنے بیرون ملک جاتے ہیں، لیکن اس سال سعودی سے بیرون ملک سفر پر اندیشہ ظاہر کیا جا رہا ہے۔ ایران اسرائیل جنگ کے باعث بڑھتی ہوئی کشیدگی سعودی شہریوں اور مقیم غیر ملکیوں کے لیے موسم سرما کے سیاحتی پروگرام پر اثر انداز ہو رہی ہے۔ سعودیوں کی بڑی تعداد موسم گرما کی تعطیلات میں بیرون ملک جانے کے لیے قابل واپسی محفوظ سفری پالیسی تلاش کر رہے ہیں تاکہ سفری پروگرام ملتوی کیے جانے کی صورت میں بکنگ کی رقم واپس حاصل ہو سکے۔ یہ تھی ناظرین آج کی اسپیڈ نیوز۔ اب دیجیے اجازت، محمد اظہار کو ملتے ہیں اگلے اسپیڈ نیوز میں۔ تب تک کے لیے ہمارے چینل ایشین ٹی وی نیوز کو لائک، شیئر اور سبسکرائب کرنا نہ بھولیں۔ اللہ حافظ۔